जवानी रे मां ए चार काम पहला ही कर देवणा चाहिए। एक तो भगवान रो नाम जवानी रे मां ही सुमरणो आदत डाल देणी। 5 वर्ष रो होवे, जणो के ना ना, 20 वर्ष रे बाद रे मां भगवान रो नाम लीजे, हमें आपणे उम्र खेलणी है, नाम लेवण री टाइम थोड़ी है। भगवान रो नाम ले 40, 45, 50 वर्ष रा हो जणो। 50 साल रो वे जणो बेटियों ने मोमेरा करणा है, टाबरों ने टींगरों ने परणावणा है। के नहीं, नहीं, भगवान रो नाम लेवणी अजी टाइम कठे, मैं फ्री हो जाऊं कई काम में, पसे मैं भगवान रो नाम लेऊं। हाँ, 65-70 साल रा हो जावे, एन पसे तो आप जणो पेस ढीला पड़ जावे, मुंडे में दांत पड़ जावे, एन ओ मुंडो हो जावे सीढ़ियों रो आलो वे ज्यों, राम केवे न राब आवे, टाबर ले बटको न लान दे, लो बाबा थे राब पियो। समय पलट जा, एन भगवान रो नाम पसे आदत ही को वे न लीजे कठूं। तो सब हूं पहला काम जवानी रे मां ओ करणो, भगवान रो नाम लेवणे री।